स्पेशल चीज देखात हूँ अपन आए। रोज। हैं? का दिखाबे? का रोज देखा? हाँ, कहाँ को रोज आही? तो करवा चौथ में गिफ्ट दे संगवारी हो इला। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार। और मैं नहा धो के फुल एंड फाइनल हो चुके हूँ रेडी। और आज ना, आज हमरो बिरगांव में अतना पानी गिरे है, नी बता नी सको। देखबे त काली जुवर वहाँ रात किन बदली कड़क ले, चांद ह अतना लेट में निकलना, ओकर बाद आज जुवर सुबह एकदम करिया बादल, ओकर बाद एकदम दनदना के बारिश होना। पता नहीं भाई मौसम आखिर का चाहत हेवे, एकदम गर्मी, फिर एकदम से पानी, फिर एकदम से धूप, समझ नहीं आए। ए चड्डा वाले का तोला पता है इसने काबर होवत हे? संगवारी हो, लगत हे कार लेने वाला हे, कार देखत हे तइसे लगत। मोर बर लेबे का जी? लाइसेंस बन गे ना। अच्छा, तो पैसा है, पैसा ले बर लाइसेंस। बता ना, इसने मौसम मन काबर होवत अभी? हाँ। इसने काबर हो एकदम अचानक से पानी गिरना, फिर ऐसे होना, काबर? व्हाट्सअप करे हो पूछ के, मतलब मैसेज आई तो बताहूँ कि का प्रॉब्लम होवत हे मौसम विभाग से। वाह वैज्ञानिक। हाँ ना, लगथे दादाजी वैज्ञानिक रहिस लगथे, तेकर पोता भी वैज्ञानिक। भगवान जगह मैसेज करे लगी लगथे अब। कैसे? देखा नंबर रखे हस? देना मोर हाथ गिला, पूजा रूम के लाइट ला बंद कर देना। काला? पूजा रूम के लाइट। हाँ। लाइट ला ना जला के आगे रही हूँ, तेला बोलत मम्मी जाके बंद कर दो रीना करके, बंद कर देथन। सिंघाड़ा खाबे? त नहीं खाबो? रुक लात हूँ। ये देखो, ये जगह रखे हूँ सिंघाड़ा धो के। ए ले, कतना कन खाबे निकाल। छील के देबे। ए ले खा। छील के दे। हैं? छील के देबे। ते नानचुन लइका हरा, दांत नहीं है? बता ना, दांत नहीं है तोर कर? ए, ऐसा नहीं खा। ए। बीबी मन तो छील छील के देथे। कौन बोलथे? कौन बोलथे? विक्की राज देवांगन। अच्छा, एल चुपचाप खा, अगर खाना होई ना, तो छील लेबे। कि ना मैं खाहूँ ना, वो अतना समय में छील छील के नहीं देत रहूँ, मोर खाए असन नहीं लगे। ते छील, ते खात रहिबे ना, वहाँ बस मैं बैठ जाहूँ, ते खुद छील छील के दे देबे, मोला पता है। नहीं देहूँ इसने अब। तो बैठ तो सही। अब वैसने नहीं करो, ये सब में कल्लई लगथे, एकदम ऐसे करके एकदम यही से देखथस ना, तो मोला कल्लई लगथे। तो ओकर कारण ना, नहीं, तो ओकर कारण ना, ते अलग खाबे, मैं अलग खाहूँ, अलग अलग जगह में बैठ के खाबो। नहीं, नहीं, नहीं। नहीं। ले ना मोटी। नहीं। ले ना मोटी, बैठ जा। ना, हम नहीं खाना भी। मैं ते खा डाल, ओकर बाद में खाऊँ। नहीं खाना है तो चुपचाप। मैं खाबे बाल्टी ले आ। मैं खाबे करूँ। पर तोला बोलत हूँ, मैं नहीं दो छील के बता रही हूँ। का? तरसा डालेस मैं तोला। तो संगवारी हो, एक ठो स्पेशल चीज देखात हूँ अपन आए। रोज। हैं? का दिखाबे? का रोज देखा? हाँ, कहाँ को रोज आही? ते मोर बर ला रहे हस। ए, करवा चौथ में गिफ्ट दे संगवारी हो इला। करवा चौथ में गिफ्ट दे हूँ बोला था। नहीं दे हे संगवारी हो, ए हा, ए चीज ला ना मोला मम्मी ह ला के दिस हे काली जुवस। काबर बोल देस यार? मम्मी ह दिस त मम्मी ह दिस हे। तो ते थोड़ी ना दे हस। मोन ला ले देबे त का हो जाही बता तो। ए ह बताऊं, ए का चीज लाहे ना, ओहू ला देखाहूँ आप मन ला, पर अभी नहीं, बाद में दिखाहूँ, ठीक है। तो चलो फिर थोड़ा बहुत अभी मोर काम है, ओमन ला थोड़ा से कंप्लीट कर लेथों, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ। चल निकल। का बोले? चल निकल। इसने वाला भाव वाला मन मत बोले कर, मैं बहुत टेंशन आथे। चल निकल, निकल। चेंदवा, चेंदवा बच जावत हे। दिख रही संगवारी हो, देखो, एकर बाल उड़त जावत हे। बाप बनने वाला है, क्योंकि बाल उड़त हे। ए जी, पर लइका मन हुंकारू मारथे, त उठथे कथे, त अभी तो लइका हुंकारू नहीं देवत हे, त लात मार मार के उड़ा देस। लात मार मार के उड़ावत हे। अच्छा, तो ध्यान से देखो, यही औरत हरे, जेला मोर खुशी बर्दाश्त नहीं है। मैं औरत हूँ। ए जगह मैं सोए रहे हूँ, तेला उठा के पोछत हे, जबकि ये काम ला सुबह करना चाहिए। त एला जलन कुकड़ी है ना, मैं सोथन तेकरे कारण। जलन कुकड़ी नहीं है, समझे? हम लोग जितना समय याद आ जाती तो उतना समय हम कर लेते हैं, फिर बाद में बोलते हैं। जलती है पगली, जलती है तू। कौन जलथे? ते हाँ। मैं काबर जलथों? तो संगवारी हो, देखो, सरी बेरा निकल गए हे, अभी साफ सफाई करत हे। ते करबे का? ये काम वाली बाई। काम वाली बाई नो हरों। ते करबे त बता दे, मैं सब चीज ला कर देती हूँ। छोड़ दे। ये है जाम जेली संगवारी हो। संगवारी हो, जाम जेली आप मन ला कोन कोन ला पसंद है, जेली वाले चॉकलेट, आप मन कमेंट करके बताहू। मोला तो बहुत ज्यादा पसंद है संगवारी हो, आप मन ला का पसंद है? झूठ बोलत हे, तभे महीना दिन ला रखा रहिस, महीना दिन ले ज्यादा हो गए चॉकलेट ला इही जगह पड़े पड़े। मही ला रहे हो ना एला? तही ला रहे त पड़े त इही कर रहिस ना, खाए काबर नहीं है? कोन खाही कहिके रखे हस ओला? अभी तो खाऊं करके देखते छूं। अच्छा, अब मोला दे बहुत सारी मस्त। ते मोला बीच दे हस। एकदम कैसे करथस ते हम। देखो कैसे झगड़। अरे। पूरा तुम करथे तो अच्छा नहीं लागे। एले, एले मोटी चल। आधा, आधा। एले। अब हो गया, पेट ही खा ले। पापा कर ले मुरकू मांग के लाहूं, तब मिल गया। बड़ा मोला, मैं मना कर देता हूँ। काबर मना कर? एला मुरकुर को नहीं देखना है, बार बार से नहीं खाया करके। खा हो बच्चे। अच्छा, साफ सफाई कर पाता हूँ। ये देखो संगवारी हो, बहुत क्यूट भी लगता है सब साफ सफाई करते हुए। हमेशा करे करना, हमेशा क्यूट लगे। अच्छा, मोला नहीं दिखना क्यूट था। कैसा संगवारी हो? बहुत अच्छा है गा, एकदम बेचारी एकदम साफ सफाई करत रहिथे। देखो कतना पोछत रहिथे, कतना ख्याल रखथे घर के, फिर मोरो, फिर साफ सफाई में एकदम। असने भाई, भाई ये चिराग धर के खोजबे तब नहीं मिले। कैसे? साल में एक बार पोछथे संगवारी हो असने। अब बता, चिराग धरना चाहिए, नहीं चलना चाहिए करके। साल में एक बार करेंगे, पोछ तो ले, बता। अब पता है, वीडियो बना बर पोछत हे। झूठ मत बोल, झूठ मत बोल। वीडियो बनाए बर नहीं पोछत हूँ। मैं पता है, मैं हूँ, तो फिर वीडियो बनाही मोर, ऐसे करके ना, ते जानबूझ के ना, हाँ। देखावा बर पोछत हस। अच्छा, तो नहीं पोछो? ते पोछथस? चल, कम से कम वीडियो बना के कारण कुछ तो साफ सफाई होवत, कैसे? कुछ तो फायदा में है। मैं वीडियो बना बर नहीं छोड़ूं, असने रही त। हाँ। हाँ। रोजे बना दे। हमेशा बनाहूँ। हमारे भैया साफ सफाई हो तो का चाहिए? हो का? देख लो संगवारी हो, आप मन ला भी ऐसने चाहिए तो एक ठो ब्लॉग चैनल खोल लो। और बस बाई के पीछे पीछे दौड़ते रहो। हाँ, फिर देखो कैसे वीडियो बनात करके एकदम खुश होके कैसे काम करही। मैं जानते रहूँ मोला जरूर छिलबे करके। ए हाँ, तोर बारे। ता। मोर बारे। नो, नो, हाँ। संगवारी हो, ये ह मोरेच लिए छिलत हे, भले नखरा मारत हे। धोए रहा मुंह ला। दिखा, ये देखो, छिलका छोड़ दे यार, छिलका मत खाना यार। अतेक मस्त लगे, छिलका भी खावत हस। छिलका कोन खाही जी? ये देखो संगवारी हो, पूरा एमा भर के रखा तो जी। छिलका सुद्धा गाय गरवा जैसे खावत हे भाई। एमा छील के रखा तो जी, एकदम बेइज्जती मत करते हैं। घूमे जाथे तब तो नहीं कहा, "चल मोटी तो घुमाए बर लेगहूँ, त मोला बने लगही," कहिके। वाह बेटा, तोला गुपचुप नहीं लाऊं, बोल दे अब। उस लाथस ना, अब भौजी से खाल भात हुआ। हाँ। आ लाबे का? धोरा मुला। हाँ, वो तो बोले थे बिरयानी बनाऊं करके, आज कौन सा वार है? नहीं बनाओ, नहीं बनाओ। बना दे बहन जी, जाती भी रात्रि में। कहाँ जात हस ते, हाँ? अब पैर अब्बड़ दर्द दे जी। ता? सही कहा तू। देख ना, ए दे, ए दे, ए देख ना, ए दे, ए दे, हो मोला ए दे। पूरा फूल गई है, ए दे, एकदम दर्द देथे। हो जा, ए दे, ए दे, दोनों, दोनों हो, ए देख, दिख, ए दे। दिखा ना? ए, वो, ए तो संगवारी हो, वाकई में एकर पैर ह बहुत ज्यादा सूज गए, देखो ए दे। ए। तो बहुत ज्यादा सूज गए भाई। ए। अब्बड़ दर्द है माँ। तो सेके लगही ना वो गरम पानी में नमक करके। तन ठीक हो जाही। हो चुके हे शाम कुन के समय, माता रानी म दिया अगरबत्ती भी लग गे हे। अउ ए तरफ अभी बनत हे चाय शाम कुन के। अउ संगवारी हो, अभी तो महू चाय पिए के स्टार्ट कर दे, मतलब पियव तो नहीं, मतलब इच्छा नहीं लगे, पर कुछ कारण के ही वजह से मैं ह चाय ला अभी स्टार्ट करे हूँ। और आज बारिश भी बहुत ज्यादा होइस हे संगवारी हो, एकदम अचानक से। काकर काकर गाँव में ना आज बारिश होइस हे, तेला कमेंट करके बताहू। और अभी तो फिलहाल देखथन खाना में का पीना बनने वाला हे, का सब्जी बनही तेला, है ना, काकि मम्मी ह बताही का सब्जी बनही, मम्मी से पूछबो। त चाय पानी दे के आहूँ ना, तो फिर वही साइड से मम्मी ला पूछहूँ कि मम्मी का सब्जी बनी करके, मम्मी ह ही बताही कि ये सब्जी बना दे करके। ओकर बाद ही बोलहूँ संगवारी हो, जैसे ही शाम होथे ना, एकदम यही हो जाथे, मतलब का सब्जी बनाना है इसे करके मोला तो टेंशन हो जाथे। अगर कौन कौन संगवारी मन ला इसे यही लगथे ना, मतलब शाम कुन के समय का सब्जी बनाना है, और कमेंट सेक्शन में बिल्कुल बताहू मोर असन कौन कौन ला मतलब फीलिंग आथे, सोचथो इसने शाम के में का सब्जी बनही ऐसे करके, ठीक है। कि स्पेशल चीज बनने वाला है, मतलब कि हमर छत्तीसगढ़ के सबसे प्रसिद्ध चीज का हरे, मतलब कि फरा रोटी, फरा रोटी, चीला रोटी, अइरसा, ये मन सब हरे, है ना। पहली तो होटल मन में मिलत भी नहीं रहिस ये सब चीज ह, पर अब काहे मिले बर लगे, उपलब्ध हो गया। और यही चीज है ना, बहुत ही महंगा रेट में मिलत हे। जो चाउमीन वाउमीन रथे ना, वइसने रेट में अब ए मन फरा रोटी, चीला रोटी मन मिलत हे। काबर कि अब जान डले हे ना, वाकई में ए मन स्वादिष्ट, कितना स्वाद रथे करके, है ना। तो आज मैं यही बनाने वाला हूँ, फरा और टमाटर के चटनी। तो चलो अपन वीडियो में बने रहो कंटिन्यू। आटा ला सान के रख डले हूँ, बहुत सारा जो पिसान रथे ना, ओला मैं ह एक साथ नहीं सान पाऊँ, तो इसने थोड़ा थोड़ा करके मैं ह सान डले हूँ, अलग अलग लोई बना बना के, ताकि मोला आसानी पड़थे इसी में। तो चलो फटाफट अब एला बाती असन थोड़ा से बर लेथन। तो संगवारी हो, फरा ला इसने एदे बर के रख डले हूँ पतला पतला। तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। कैसे? बस छोटे से बनाए रहेन आज। तो वीडियो बस अतने दूर तक रहिस हे, अउ पसंद आगे होही ना तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू भाई। कैसे जी? हाँ, और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करहू। हमर संगवारी मन बहुत सपोर्ट करत गा, से बात नहीं है। हाँ, तो संगवारी हो, फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।